गुचा गुचा उरखा काले बा होरमर बड़ा बाबू ओथरस एड़पा ओन्दरस और एकसन मंजा की कि ठीक रई नीम बरके बाकी 10 बजे मनमी हिके और केरकम बड़ा बाबूस बाचस के एड़पा पल्ली नीन अम्बा अइया मइय्याँ, नीन अगल पगल ननोर चो नीन बहरी जाय वचन ते बहरी इन्ना शुरू नंजकम। और ई मुद्दा उल्ला उल्ला माखा माखा एकअम गाड़िन हूँ होआ के काला लक्कम मइय्याँ एकसानुम, तो असन अल्ला गे रूप नू बरओ, कोहा कोहा एन्दरा बेरखा गे रूप नू बरआ के मन कट्टा मन चालिया, और मइय्याँ बालिया कि नमन एन्ने ननोर अन्ने ना, और मइय्याँ सीरियस मनते कालिया, एमा गे दिमाग काम मना ननालिया, उल्ला माखम चींख़ा लोखा लक्कम, ना अन्न में मन तने ना अम्मिन कंकेंद्रा मन ता लगिया, इवंदा तपस्या सा मना की, अन्ती नू 3 सप्ताह मना की, आयो गे, और आयो गे अक्कुन परीक्षा होआ की, अक्कुन 21 दिन की उपास चिच्चा, और तब मइय्याँ उपास तोड़चा, इन्ना और कृपा देना होरमी समाज मल गे, होरमर आयो बाबा चलो, होरमर राजी दुनिया तो बरचका रंग छोटे हते कोहान्ती, होरमर इसन दव लेखा अक्कुन प्रोग्राम सेमिनार मना लगी रई। तो ये तंगियो हिको, ये तंगियो कितना कोहा संदेश तंगिया, ई संदेशन एरा अख़आ समझरा इन्ना चाला आयो मइय्याँ एन्देर शक्ति रई, से ले होरमा आलर बआ चाहोन कि नीम होरमर बरा चाला नू और अपन चाला आयो गही एख़ नू अदी खेड्ड मूली नू बरअर की बहुत ही बढ़िया अपन समाज ता आलारिन ख़ोंड़ोत और सत्य गही, पवित्रता गही और प्रेम गही रास्ता एदोत। ते मइया गर वो काफी साथ चिनर, ईर बहुत अच्छा साथ चिनर, तो हमें बहुत किरण तोर परिचय बताओ। एंग्है नामे किरण उराँव, एंग्है पद्दा गही नामे हेसल गुगरी, स्वर्गीय बाबा कार्तिक उराँव रात्रि पाठशाला नू पढ़ते। ती छोटे छोटे ख़द्दर हूँ बहुत पुतबारी बिल्कुल निःशुल्क पढ़तानर। तो नीन तेंगा मइया निंग्है परिचय? एंग्है नामे जयसुधन उराँव। तो नीन तेंगा निंग्है परिचय? एंग्है नामे पीयूष तिर्की और पद्दा उचड़ी। कार्तिक उराँव रात्रि पाठशाला उचड़ी नू चलरी अइय्या पढ़तादम। तो दगे होरमर ई वीडियो नू बढ़िया से एरके और पूरा समाज ता आलर मइय्याँ खटना और बीजना की कोशिश ननके। इन्ना नाम होरमत मिलरार के संगे संगे नलख ननोत और आपस में प्रेम भाव रओत और बढ़िया से रओत तो बड़ा बढ़िया लगो, स्वर्ग लेखा जिंदगी नू नाम उज्जोत ओक्कोत रओत। होरमारिन जय धरम। जय धरम। जय धरम। जय धरम। जय धरम। रुकबे दादा, फोटो खींच।